हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। कैसन बानी रउआ लोग? तो चलिए रउआ लोग के बीच में एगो हम बेटा विवाह गीत लेके आइल बानी। बहुत ही सुंदर बा, तो सुनी लोगिन और अपन प्यार दुलार आशीर्वाद जरूर देम लोगिन। और लाइक शेयर सब्सक्राइब कइल मत भुलाएम लोगिन। और कमेंट बॉक्स में जरूर बताएम लोगिन कि ई गाना रउआ लोगन के कैसन लागल। तो चलिए रउआ लोगन के हम एगो बेटा विवाह गीत सुनावे जातनी। बहुत ही सुंदर बा। एक याम हरिहर एक याम पियर, एक याम सबुज सफेद, इहे तीनू आमा कमनी राम दुआरवा फरी फूली भैले कचनार। एक याम हरिहर एक याम पियर, एक याम सबुज सफेद, इहे तीनू आमा कमनी राम दुआरवा फरी फूली भैले कचनार। अपना महलिया से निकले कमनी राजा, अखिया झलमलीलोर, ऐसन सुंदर धिया हमके करा के सौंपी के ये करी है प्रतिपाल। अपना महलिया से निकले कमनी चाचा, अखिया झलमलीलोर, ऐसन सुंदर धिया हमके करा के सौंपी के ये करी है